अम्बा ओना, अरखी नुकसान नना लगी, नुकसान नना लगी। मेनालनर? मेनालनर का? मेनालनर की? नमा गे मान पड़गना चाही, मान पड़गना चाही। मान ओना, अम्बा ओना, अम्बा ओना बअनर गा। हाँ, हाँ। तो मुक्कर दिम का काम नर मतलब अम्बा ओना, अम्बा ओना मतलब बग्गे ओना। है ना भैया? ये बात है ना? अम्बा ओना, अम्बा ओना मतलब बग्गे ओना। आद ओन्टा खाली ओन्टा धुन मंजा केरा। और अम्बा हिसंगा मना, अम्बा हिसंगा मना मतलब बग्गे हिसंगा मना, ख़ने उल्टा मना लगी करी। मना लगी करी। तो दागे ठीक रई, एन ओक्का ओक्का थोड़ा सा जल्दी जल्दी संदेश तेंगके, तेंगन बैठ के बता भैया कि कैसा लागत रहो, देखा, मतलब कैसा अगुवाई करना चाहिए। उनको अपना कमजोर नहीं समझना है, ठीक है ना? या खड़ा हो जाता, खड़ा तो है। अपने आप को कमजोर नहीं समझना, ठीक है ना? हम कहते हैं हमारे साथ रह के कोई किसी को कमजोर ना, हम क्या है, मैं एक परिवार हूँ, मेरा सफलता परिवार का सफलता, मेरा सफलता घर का सफलता, मेरा मतलब सफलता मतलब समाज का सफलता। हम एक व्यक्ति नहीं, मैं एक लड़की नहीं, एक फौलाद हूँ, मैं एक सफल व्यक्ति होके दिखाऊंगा। इनने भीतर अंदर से मतलब आवाज़ आना चाहिए सरना से। हम पैसे से मजबूत होंगे, धन से मजबूत होंगे, हमके काम से मजबूत होना चाहिए, हमारा बातचीत अच्छा होना चाहिए, हमारा व्यवहार एकदम सुंदर होना चाहिए और मेरा व्यवहार से हजारों लोगों में परिवर्तन हो, ऐसा हम चाहते हैं। बताइए आप कुछ। मैं कहना चाहती हूँ कि बहुत से ऐसे हैं कि जो पूजा करने भी नहीं आते हैं, फिर बोलते हैं कि टाइम भी नहीं मिलता है पूजा करने के लिए, अभी समय नहीं है, अभी मैं नहीं जाऊँगी। मैं कहना चाहती हूँ कि सभी आइए पूजा करने, एक साथ सबको रह के अच्छा लगता है। तो समय, मेरे भाई, ये जो मइया बता रही है, समय, समय का कद्र हम लोग नहीं कर रहे हैं। समय तब समझ में आएगा जब हमारा अंतिम पड़ाव, जब हम लोग, जब सांस निकलेगा ना, उस समय समय के बारे में पता चलेगा कि समय कहाँ लगाना चाहिए। आज हम लोग धन, दौलत और पैसा, ये सब इकट्ठा करने में लगे हैं। हमारे बच्चे खुश रहें, हमारी पत्नी खुश रहे, हमारा घर हो, मेरा गाड़ी हो, मेरा बंगला हो, मेरा इज्जत हो, मेरा मान हो, मेरा सम्मान हो, इस चीज़ में हम लोग फंसे हुए हैं, इसी चीज़ में फंसे हुए। लेकिन वास्तविक धन और दौलत यही धर्म है, यही कर्म है, यही आपका आज ना कल जीते जी आप खुश रहेंगे और मरने के बाद में भी, धर्मेश के पास में जाने के बाद में भी यही काम देगा। तो यहाँ पर आप समय दीजिए और समय देने के बाद में आपका अंदर में एक अच्छाई प्रवेश होगा, यही आपका काम देगा, बाकी सब कुछ छूट जाना है। चलिए, एक ओन्टा डंडी पाड़ोत हन्नी वाला, मतलब, का डंडी बाचकन? मतलब, जिया कालो बरी, ने संगे मन कालोर, है मला? दागे, ओन्टा इदिन पाड़ोत। बलदर ने हो। आँख बंद करा, मैं आँख बंद करा। तब दिखते भगवान। धर्म करम संगे संगे कालो जिया कालो बारी, काया कालो बारी। धर्म करम संगे संगे कालो जिया कालो बारी, धर्म काया कालो बारी। तो ये भजन समझरा, तो मतलब इदिन काम की जिया कालो बारी। ने संगे मल। होरमर, नीन बोय गुच्चो एंगा गने क्या क्यों और काने? क्यों और? अरे गुच्चा बाबू निंगन बहुत सेवा हुआ नंजकन, बहुत दुख तकलीफ मंजा, इन्ने एन क्या तो नीन क्या? क्यों और का? तो इदिन अख़ना नमा गे। तो और निकी इन्द्रिम बआ बेद्दर? कुछ? एड़पा तरा गे याद मल बरआ लगी रई? मोदर तो उनका। मोदरा केरा। पहले ता गुट्ठी, एन्दरा एन्दरा ना? एन ओन्टा कत्था बआ। हाँ, बआ। ले, ले, तो बेटी। जय धर्मे। जय धर्मे। एन गा चाला टोंका मल बरआ लक्कन। खाली ख़द्द उल्ला बरआ लक्कन और मा बरआ लक्कन। एकासे नू बरआम पोल्ला लक्कन। अंतले एंग्है जिया नू सोचा लक्कन। पहले बओन हने बिफे अंड़सो हने पहले बआ लक्कन, काओन बआ लक्कन और बिफे उल्ला बरआम पोल्ला लक्कन। अंतले अन्नु हूँ एंगा गे बेसे मा लग्गा ली, एड़पा गुसन पूजा नना लक्कन। तो ओन्द्र सोचदन, एकअम इन्ना इन्ना एन काओन दिम, एकअम से हूँ कालोन, सो कालोन दिम। ए आयो एंगा गे ताकत चिअय, बल चिअय एंगा गे शरीर नू बदन नू, एन निंग्है खेड़मुली निंगन उल्लर माखा निंग्है नामे ननेन और निंग्है सेवा पूजा ननेन, निंग्है भरोसा नुम रअनेन, निंग्है विश्वासे नुम रअनेन। एंग्है खेड्ड ख़ेक्खन हम्बै टटआ चिअय और निंग्है हेद्दे होआ एंगन। बआ की इन्ना तीन बिफे मंजा। मतलब अन्नेम बरचकन और खेड्ड गुट्ठी टटियर नू हेन टटियर नू बरनुम रअलदन और बअलदन आयो गुस्ते नेआलदन। एंगा गे एन्देरगे खेड्डन टटका अदी से एंगन नीन निंग्है हेद्दे होआय। खेड्डन एंग्है नम्बर टटआ चिअय। एन तो अंधा अलिन हिकदन, एंग्है तो एंग्है शरीर बदन नू दुख तकलीफ गने परेशान रई, दुख तकलीफ गने एन तो लिंडरकन रअन। एन्ने बआ की आयो गुस्तेन बअनुम बरचकन, अदी ख़ोख़ा नू पूजा पहुर नंजकन और एंगा गे अउलन ती तनी सुना अच्छा लग्गी, एंग्है एड़पा पल्लेन भी बढ़िया लग्गी और अउलन ती एंगा गे बढ़िया लग्गा लग्गी, ख़ने अउलन ती एन एकदम जल्दी से जल्दी भी एंग्है एकासे सरी काली और ख़द्दारिन हूँ बअदन एंग्है नीन उन्दुल एड़पा पल्लेन साफ सुथरा नना लक्कय, अक्कु एंग्है एड़पा पल्लेन साफ सुथरा मना नन्दय, ख़ने एंग्है जिया एकदम निम्है मइय्याँ किचकिची लग्गी। और की बरदन। ख़ने बअनर ख़द्दर आयो, उन्दुल एंगन एमन इकला हूँ मल केबालिया। इकला हूँ मल केबालिया, मकिला अक्कु आयो, एन्देरगे बेजोड़ एमन केबी। एन्ने बअनर ख़द्दर। तो ख़द्दर मल मेंजका रअनर हॉस्टल नुम रहचर ख़द्दर तो केबना गुट्ठिन एन्दरा नू खराब कत्थन बलनर, खराब तनी सुन दूसरे कछनखरो होले आर गे जिया नू विभोग मनी काली। तो अन्ने लेखा ती अक्कु चाला टोंका बरआलदन बिफे उल्लन ती और एंग्है जिया लग्गी बरआम दुक्का लग्गी। और अउला एंग्है साफ सुथरा मनाम लग्गी एड़पा। और अउलन ती एंग्है जिया कया दवले चाला टोंका बरआम दुक्का लग्गी, ख़द्द ख़र्रर हूँ दवले खीस खोप मा लग्गा लग्गी, ख़ने इन्नेला केबरना हूँ मा केबरआलदन गुट्ठी और मल केबदन। खीस खोप मा लग्गा लग्गी। संती मंजा केरा एंग्है जिया। संती मंजा केरा, हाँ, संती मंजा केरा। और एन्दरा दिम हूँ ने नारा तो आयो गुस्तेम जो नहीं। दगा कुन तिंगका कत्था, तोरा सना सही नू शांति मनो होले, मला होले एकदम बढ़िया, बढ़िया लग्गो। शांति मना लगी, मला निमा गे जिया नू। मना लगी, मना लगी रे। हूँ, हूँ, बादर फिर। मना लगी, मना लगी। दगा हूँ बढ़िया ताली मन्ना चाहिए।